लागे चर्चा जारी बा। बाबू सुना हमरा देख के पड़ल भारी बा, सगरो तो हर रंग नारी बा। और छपरा समस्तीपुर में लागे चर्चा जारी बा। नाम सुन के तू हरियर मुंह कोनो नहीं खोखला। सुना पतवान जा ठोकेला प्रशासन नहीं रोकेला। प्रशासन नहीं रोकेला। प्रशासन नहीं रोकेला। प्रशासन नहीं रोकेला। देख के पड़ल भारी बा, सगरो तो हर रंग नारी बा। और छपरा समस्तीपुर में लागे चर्चा जारी बा। नाम सुन के तू हरियर मुंह कोनो नहीं खोखला। सुना पतवान जा ठोकेला प्रशासन नहीं रोकेला। प्रशासन नहीं रोकेला। महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो लुधियाना।